कंचन राज मुजफ्फरपुर। आगे जाहि ता जोगे जन ससुरावा कर दी है ये गोये हसान। आगे जाहि ता जोगे जन ससुरावा कर दी है ये गोये हसान। लहरवा के खबर वाले ते रही हा नंबरवा ना भूलई है गे जान। लहरवा के खबर वाले ते रही हा नंबरवा ना भूलई है गे जान। आगे तोरे खुशी खातिर गे जानुआ अपन खुशी कैलिया पुरावा। आगे तोरे खुशी खातिर गे जानुआ अपन खुशी कैलिया पुरावा। लहरवा के खबर वाले ते रही हा नंबरवा ना भूलई है गे जान। लहरवा के खबर वाले ते रही हा नंबरवा ना भूलई है गे जान। लहरवा के खबर वाले ते रही हा डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। नंबर भूलई महिता कैसे बतियाई बाबू। दिलवा के दुख दर्द केरा से बताई बाबू। नंबर भूलई महिता कैसे बतियाई बाबू। दिलवा के दुख दर्द केरा से बताई बाबू। मौका पाके वीडियो कॉल करी है इहे हाकौ दिल के यारा मान। मौका पाके वीडियो कॉल करी है इहे हाकौ दिल के यारा मान। लहरवा के खबर वाले ते रही हा नंबरवा ना भूलई है गे जान। लहरवा के खबर वाले ते रही हा नंबरवा ना भूलई है गे जान। लहरवा के खबर वाले ते रही हा नंबरवा। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। मनीष टाइगरवा से करे गो वादा। जैते ससुरवा नाइबा दल है इरादा। बलिराम निवासवा से करे गो वादा। जैते ससुरवा नाइबा दल है इरादा। देले ही औ प्यार में जे जानुआ रखल रही है हमर पहचान। देले ही औ प्यार में जे जानुआ रखल रही है हमर पहचान। लहरवा के खबर वाले ते रही हा नंबरवा ना भूलई है गे जान। लहरवा के खबर वाले ते रही हा नंबरवा ना भूलई है गे जान। रिमझिम रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर।